चली बाबूजी जल्दी जल्दी अबेर होता फिर राउर दवाई देवे के टाइम होता काटो वतनी जी होतरी केने बड़ी रे ए जे बनी चली आ गई अरे आवाजिया तो पहचानी आवाज केने ले आवा तो चलिए ने चल जन बड़ी ना मैं दवाई रख ले बानी हाँ एगो पेट झरला के दवाई चले लगल आनहर तो ऊपर से आदमी रहबे करू ई कम रहुए अब ओनिए कहाँ जातनी बस अड़िया में कोनो के बोलैले बानी का बोल केने बाड़ी चली गोड़वल तो टोटो के चली अच्छा हाँ आई है हई रास्ता धो के चल जाओ चल काहे मरलू हो बच्ची आनहर में तो मारो तरू राजा से बैग उठा के निकल ले मौजी बंदूक ले भैया कौन भौजी रे अपन बंदूक निकाल के दिखा ना ता मां बंदूक दे आवाजिए बदल की तोरे ए बाबूजी हम नानी कत्या के मेरा रुक कत्या के केना बड़ी अरे एने बानी जी मार देलु हमर बाबूजी के चोट लागल खून देवे लागल आई कोई गिल रे हाय अपना बैग उतारो कौन है ए बहनी छोड़ दो बाबूजी आनर बड़ा नहीं कर अबे गरसवा निकालो ना तो पूरा काट के रख देंगे कौन है रे लड़िया दे कौन रे ले बच्चियो पतो है ए बाबूजी उड़ा देंगे हमरा के माफ कर हम रवा 2 दिन के मेहमान बानी चौसा के कांड सुनी हो ना चौसा वाला कांड अपन ने करवाया था लबर सबर का बात है नहीं भागेगी तो मरवाई ना देंगे बाबूजी रवा राउर 2 दिन के जिंदगी में हमर पूरा जिंदगी बाकी बा बंदूक ले ले भी हम जाता नहीं का करे के बा अरे मारत ये कौन है रे मेरे साथ से नौकर बनाने के लिए चुप रहा था आओ हिंदी ठीक बोला तरी पतो हाथी चल चल तो लेकिन मरनी है काहे छोड़ दिया ली बेटा काटांगे रे ना ठीक बा अरे ये तो छोरा बा हमारे चला आइबो तो उड़ा दे वो आज करे किदली पत्नी करवा चल पतो है चल बच्चा तो नंबर 1 हम बनेंगे बच्चा का तो रहेगा बूढ़ पुनाई जो रहेबू 206 गो हड्डी होई तो औरी बेस से बनल तो आवाजिया की तो बदला लागत खाली में काहे हाथ ना लील गाय हो गइल सन है 3 बीघा का चौने कुल चढ़ गइल सन लहा दे देली सन लागो त कहे के पर शाम के लिए के 2-4 को फायर करवाए के पड़ी ई के फोन आ गेल अयो दादा अब हम के करे किए जाई कुछ बुझाते अरे बाबूजी नहीं घर बाबूजी 6 महीना में आ जियो ठीक बा रो मुखिया जी के लइका हनी ना हां जी पड़ा देखी ना प्रणाम हमर न ससुर के पगली एगो ही चोरा के लेके चल गइल पगली हां चलो हमनी गांव में कौन जबर पागल हो गेलो अरे एगो पागल सन काहे ना लियो बंदूक के ठेकइले ही आ लेके हमर ससुर के चल गुलिया हमारा के लेके पागल सन काहे ए गौवा में पंचायतवा में हमरे से ज्यादा रंगदार कौन भइल बा अरे हो बगैचा पुरन का बगैचा देखत तनी उही रास्ता धा के अच्छा ये बताओ मर्दल के मेहरानू रहे जी मेहरानू एगो मर के छीन लेला हां एकर मतलब पहले 19 लब चब्बा अरे हमर बुढ़वा आन्हर बाटे चारों ओर से गोइल गुजरल बाटे ओकर जवानियो नहीं खे तो लेके जाई त कोनो काम कर देखा प्यार अंधा होला उ लो गोड़ आंख ना देखेला ठीक बा सुनी ना लेके चली ना ओज के चली ना रोवा तनी चल तू कहत उड़ता दवाई चलाओ तनी पेट झरत अब झड़ जइनु तो छोड़ दे साफ कर चल हम देखते चलता चल इस तरह हमने के पंचायत में कौन पागल हो गई आवाज भा के ठोक दे फो ए चलो ए पकड़ के लाले बमले करा के हमारा जनवा बक सब ये खाना रहा ले क्या गलु है कुल आन बांध गोर हान दबाई हमार हम अतना डिटेक्टर बाउट नहीं तार काम ना बोला हिंका के ले लू मुंह में से थूक अबे कुला कर ले पानी ले पानी है बच्चे के हमार दवाइयां दे दी तू कर कुला कर और कर दनी ए करे कर अरे करा त निरुको भाई कनी आ की दवाइयां हमर दे दी दाम बढ़ गेल बा मत करे दवाइयां पर के आई बटे है नहीं बाबा ना करे तो कुला रे दुगाला बा कर कुला कर कुला कर ए बच्चियो ए सुना ना है के मार न तो तोरा के मार बोल ए भाई के हो आई है बाबूजी ठीक बानी जी हां पतो ही हनी गाड़ी पे आवत आन्हर बा ना तोरा कैसा औकात भइलो हई बरछीवर मुखिया के लइका के मारे के धके से साफ फोड़ दे जल्दी रोत रोते से में चली मुंह ओले पे भर रास्ता उहे पतो ही हड़ी के डमट तो बेलाउन में हाथ डालत रहो
जाती क्षमा करब जी हमारा गलती हो विशाखा गया भैया ई हेने अब आ खेने हां हां हाय देखी हाय ये पागल ये कौन देखी पागल बे हो कौन अंदर हो गइल का दिक्कत भैया तारा हो दिने दार राइफल लेके चलती है बिगा एक दिन में किना जा ए छोड़ दो बंदूक हाँ ए छोड़ दो मत मरिया मत हट जा करे हे अरे अरे लइका रे ओ जिंदगी सपना में भइल बिया भागाई के सीन में रहती है बोला हो हाय एकरा से काम मराई हां एकरा से ऐसा कुल ना लावा देखें अरे तो नकली अरे हे नकली में जब पावर इतना बाकी दरवा देते इन तो असली रही तो ठोक दिल रहती अब ले असली लेवे बतावा कबरात में हमारा मकान पर देते धराई तरह दे के दे पनिया खोल के देख दे ना नवा दे सुना भैया जात अगर एक तरह का अगर पैसा चाहिए तो पैसा डाल ले भैया ए मुखिया जी अरे देखी ना 50,000 रुपया निकाल ले बिया बूढ़ा के आंख बदलवावे खातिर रखले रानी हाँ होया फिर बड़ा आगो ठोक मुंह में से ठोक छिनरी पैसा हमर दे द बहिनी हरचंद्र बने हां फेंक फलावा फेकल रे फलावा लेके लहू गिरा रहे त हम लिया देनी ले ली अपन ठीक कर रिया के पैसा रे बू जो नाच कर हमर जानता नाचिया रो। वाला मैडम जी हां तू तो अपन को पाद ना देबू तो तार 50 रुपया कैसे ले ली हो अरे बैग में रहुए तार बुढ़ा चिंता के सलाह अपन बुखार ना देला कोई के हम तो ओइ को खानदान के हो दवाई खा उतरबे ना कर ना छोड़ के चल तो जनतो देख तारा पर खर्च बोल रुपया वो अपन जान बचावे खातिर बोलत तड़न रो हमर दे दी हम ओकरा में जान बचता बाक तो से निकल ना गाड़ी लेके बाक हवा एकरा पर केसो केला पर कोई फायदा नहीं के देखो आज बार तो हम घर चल हम घर चल सुन बच्चे सुन ले जाए कुछ पैसा लगा के घर द्वार ना पंचायत पावे के पड़ी और राम लखन लोटन के पांडे के द्वार पर हां चलो पंचायत होई 50,000 रुपया दी है हमार कहां से पैसा देबो ऐसा हार लागी चल भाग रे जले तो बात सुनो हम करियावा अरे पेजिया